जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। तो कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि सब बढ़िया हो, मस्त हो, स्वस्थ हो। मैं भी मस्त हूँ। संगवारी हो, आज सुबह सुबह मोर ड्यूटी लग गई है रांधे के, त मैं का सब्जी बनात हूँ, दिखात हूँ आप मन ला। चूल्हा में बनाथन संगवारी हो हमर घर खाना, गैस में नहीं बनावन। चूल्हा में बनाना अच्छा लगथे। बरबट्टी आलू के सब्जी बनात हवे। अउ रात कन बने रहिस हवे चेज भाजी, ये साल के पहली चेज भाजी। हमर घर एको साग नहीं खाए रहे हवा। हाँ, कल रात से बनाए रहे हूँ पहली इस साल में। मोला चेज भाजी के सब्जी एकदम अच्छा लगथे। अउ कौन कौन ला चेज भाजी पसंद है, कमेंट में बताओ। कइसनो भी बनाबे तो मिठा देथे मोला, काबर के अच्छा लगथे। पहली बनाए रहे। अउ आप मन ह काकर काकर घर बन गे हे, काकर काकर का साग खा डरे हो, कमेंट में बताओ कौन कौन ला पसंद है तेला। तो मोला आज काबर खाना बनाए ल पड़त हे, आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, मैं दिखाता हूँ आप मन ला काबर खाना बनाए ल पड़त हे। वैसे बनात हूँ जब उठ जा रही हो त, नहीं तो वहाँ कुछ काम करत होथे त बनात हूँ। फिर आज बनात हूँ, सुबह माँ बना रही थी, ठीक है, मैं दिखात हूँ माँ मन का काम करत हे। सुबेरे सुबेरे लग गए हे ईंटा धरे में, तेकर कारण मैं बनात हूँ आज खाना। दे बाहर नोनी आराम फरमावत हे। दे देखो, बैठे हावे नोनिया, लगभग पूरा गे हावे। बाबा कोयला मन ला जोरत हावे करके पूरा रच के उरक गे। तो संगवारी हो, मैं ह पानी भरत भरत थक गए हूँ, बहुत सारा पानी भरे हूँ। घरों में हूँ, बखरी तहन बाथरूम वाथरूम में भरे हूँ, मांजे धोए बर भरे हूँ, त कांसी लाग गे, पूरा कपड़ा भीज गे, खाली है याद है। त दे, मोला मिलिस हे ये वाला फल। काकर काकर ती मिलथे बताओ। अउ हमर ती एला बोले जाथे तेंदू। अउ आप मन ह का कथो तेन ला कमेंट में बताहू। अच्छा लगथे। अतरे दिस हवे एकर, हमर घर के एक झन बबा लात रहिस हे त नोनी ह मांगे रहिस हवे, त दीदी खाही कि मतलब मोला खाही कहिके लाके दे हवे, तेन में रखे रहे हूँ पानी भर के खाहूँ ऐसे कहिके। कोन कोन ला पसंद हे अउ आप मन ती का नाम हे एकर, आप मन ह का बोलथो तेन ला कमेंट में बताओ। माँ मन ह करत हे बोलता, मैं ह मांजे धोए हूँ, पानी वानी भरे हूँ, तो डाकू बन गे हवे। दिखा। कैसे एकदम स्लो स्लो करत हो, कैसे स्लो स्लो करत हस? का करे हस एला? नहीं दिखत हे, बता देतेस तो बन जातिस, कहत रहे हो। मैं नहीं बता सकूं, 40 हवे एला, कोयला ला। एमे कोयला रहिस हे, मुरुम मुरुम रहिस हे, ते राखा ला 40 हे, एमला खेत में ले गई हे। इतना सारा बचे हवे चाले के, ईंटा रचे के पूरा उरक गे हवे। अउ मैं जाहूँ नहाए ला, ये मन ह करत रही। नोनीत की से वो? नोनी जाने? संगवारी हो, मैं भी रूम में हूँ, नहा धो के आ गया हूँ। लाइट हवे पर वोल्टेज कम हे, जेकर वजह से लाइट कम हे। आराम करहूँ करके आहूँ थोड़ा से। संगवारी हो, मैं नया वाला कवर ले हूँ, जेला आप मन ल दिखाए नहीं हूँ, ये दे अपन मोबाइल बर। ओके, बताओ कैसे दिखत हे? कमेंट में बताओ कैसे दिखत हे। मतलब मैं नहीं ले हूँ, हाँ, गिफ्ट में मिले हावे हे। मैं ह आप मन ला कवर ला लगा के दिखाऊँ कैसे दिखत हे, फिर आप मन बताओ कमेंट में कैसे दिखत हे तेन ला। ए दे संगवारी हो, देखो कैसे दिखत हे फोन में लगे के बाद कवर ह। कमेंट करके बताओ जल्दी जल्दी। अच्छा दिखत ना? मोला अच्छा दिखत, आप मन ला कैसे दिखत हे तेन ला आप मन जानहू, बताओ। तब मैं ह बहुत टाइम हो गए वीडियो बनात रहे हूँ, मतलब उतना टाइम दोपहर में बनात रहे हूँ, जब आराम करूँ के गे रहे हूँ ना, तब बोले रहे हूँ कि मोबाइल में लगा के दिखाऊँ कवर ला कहिके, तब ऊपर कहिके दिखात हूँ। तब नींद वींद तो परे नहीं संगवारी हो, गर्मी के मारे घाम एकदम ज़्यादा लागथे। अउ पंखा घलो ठीक कारण नहीं है, काबर के वोल्टेज कम रथे। अउ ये मन ह का कथे, बोर वोर ह चलथे ना, तेकर वजह से पंखा ह ज़्यादा हवा नहीं दे, लाइट के कारण अंजोर नहीं दे, मतलब वोल्टेज कम रथे ओकर वजह से। त सोए वोए नहीं रहे हूँ मैं, बस सो के मोबाइल देखत रहे हूँ। त वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं करन, बहुत ज़्यादा लंबा हो जाही बाते बात में। यहाँ तक के रखथन, त मिलबो नेक्स्ट वीडियो में। मया दया राखे रहू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करू वीडियो ला, कमेंट करके बताओ कि कैसे बने हे वे। त मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टेक केयर।